गाइस वेलकम टू मೈ ಚಾನಲ್ ಎಂಚೆಲ್ಲರೂ ಮಾತಾಡ್ಕೊಂಡು ನಾಡ್ದಾಗಲು ಒಳ್ಳೆ ಸೌತ್ ಆಫ್ರಿಕಾದ ಚಳಿದುಲೆ ಎಂಚಂಡ 7:30 ಗಂಟೆ ಅಂಡ್ ಫುಲ್ ಭಯಂಕರ ಚಳಿ 10 ಡಿಗ್ರಿ ಇಡುತ್ತೆ. चली का कई पूरा सीमा कट होता मर इंचा चली चली टाइम बेग ओपन पूजा खाली होटल लाइन मात्र बेग ओपन पूरा क्लोज चली का गाड़ी पानी अंकल रूम इप्पुने अल्प आ कांप्लेक्स पंजी सुत्ताद बरोड मुल्प गेट इच्छी गुलाबी गिಡ इंचेडी ಕೆಂಪದ ಉಂಡು ಬೊಲ್ದದ ಆಪೆಳ್ಳ ಉಂಡು बोलते बोलते गुलाबी गिಡ राशि राशि हूव अड्डे मुट्ट पूरा गुलाबी गिಡ पूरा पूरा बोलते गुलाबी नड़ते ब्रैत पार्टी नड़दुंडु पूरा सेल मल्पन मोदಲು लाइट इंचड़ अंकल रेस्टोरेंट पुनः पे साइड चली मारे अगले चली लदा चले तो लेमल पापुर इल्ले इंचंड पंडद जंबू आंडल जंबू तागोंदिज्जि चली भयंकर चली मुल्प वर्म डिग्री उंडिते गंटे वर्म मुत्तुंड वर्म 14 गंटे तुले इंचंड तुले वेदर बंड फुल कोल्ड मुल्पदल्लि ओंदु अलोवेराद गिಡ ರೆಡ್ ಪೂ ಹಾಕಿಂತಲೆ ಅಲ್ವೇರದ ಗಿಡ ಅಂಚನೆ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟ ಅಂಡ ಲೈಕ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಶೇರ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಅಂಚನೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಜೈ ತುಳುನಾಡು ಅಂಚನೆ ಬಲೆ ಪಾವ್ ಭಾಜಿ ತಿನ್ಕ ಅಂಚನೆ ತಿಕ್ಕಗ ನೆಕ್ಸ್ಟ್ ವಿಡಿಯೋ ಡು ಸ್ಟಿಲ್ ದೆನ್ ಟೇಕ್ ಕೇರ್ ಬಾಯ್.